अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मैं हूं शेख रहमत अली, आप देख रहे हैं क्राइम टुडे न्यूज़। नाज़रीन, जनाब सूफी साहब की जानिब से ईद मिलाद का प्रोग्राम रखा गया, जिसमें मेहमान खुसूसी के तौर पर इस्माइल रब उर्फ उर्दू अंसारी ने शिरकत की और उन्होंने अपनी तकरीर भी की। वाज़ेह रहे कि लोकसभा इलेक्शन चल रहे हैं और ये वही इलेक्शन है जो इस मुल्क की तस्वीर बदल सकता है। इसीलिए इस प्रोग्राम के जरिए ये भी बात की गई कि सारे लोग घर से निकले, पहली फुर्सत में अपने वोट का इस्तेमाल करें ताकि हमारा मुल्क की तरक्की हो और सही जो लोग हैं वो लोग इख्तिदार में आए। यही फिक्र को लेकर ये प्रोग्राम रखा गया था। मैं शेख रहमत अली, क्राइम टुडे न्यूज़, हैदराबाद। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। तहरीक ईद मिलाद मुस्लिम यूनाइटेड फेडरेशन की जानिब से आज मुनक़िद किया गया है। यकीनन ये बड़ी खुशी और मसरत की बात है कि आप जानते हैं कि कुछ ही दिन पहले वो महीना जो अल्लाह का महीना है, वो महीना जो अल्लाह पाक के हबीब पाक हुजूर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का महीना है, वो महीना जो नफ्स से जंग करने का महीना है, वो महीना जो गुनाहों से तौबा करने का महीना है, वो महीना आग से निजात पाने का महीना है, वो महीना सखावत का महीना है, दरिया दिली का महीना है। अल्लाह ताला का इरशाद मुबारक है कि इस महीने में रहमतें बढ़ती नहीं बल्कि लुटती हैं। जितनी तुम में ताकत है, सकत है, तुम लूट लो। आज मैं कहना चाहता हूं कि मुझसे पेशो मुखरीन ने यहाँ पे बहुत कुछ कहा है कि जंगी सरजमीन दक्कन से ताल्लुक रखते हैं, शहर हैदराबाद से ताल्लुक रखते हैं। यकीनन जो है जो जनाब जो तासुब पसंद है, फिरका परस्त हैं, हिंदू मुस्लिम इत्तेहाद के मुखालिफ हैं, इनकी वो नस्लें हैं जिन्होंने जंगी आजादी के तौर पे अंग्रेजों से मिलके इस अजीम हिंदुस्तान की और यहाँ के बड़े बड़े अदबी घरानों के खिलाफ साजिशें की थी। उनकी नस्लें आज भी जिंदा है, तो हमको होशियार रहना चाहिए। देखिए, किसी शख्स का एक म्यार होता है, एक पैमाना होता है। जैसा कि इरशाद हुजूर का इरशाद मुबारक है, कहीं शादी करो तो उसके हसब नसब को दरियाफ्त करो, उसके हसब नसब को मालूम करो। आप सारी दुनिया जानती है, ना सिर्फ हिंदुस्तान बल्कि सारी दुनिया जानती है कि ये तो अदना चाय बेचने वाले, ये तड़ी पार, न इनके पास तालीम है, न तहजीब है, न तमद्दुन है, न कल्चर है, न अखलाक है, न इंसानियत है, न हुस्न सुलूक है। सिर्फ मजलूमों का खत्म करना इनका मकसद है, दादागिरी करके हुकूमत करना इनका मकसद है। एक वो शख्स नौजवान जो सारी हिंदुस्तान के अंदर जो नफरत के माहौल में खुशियों की दुकान खोलते हुए आ रहा है, खुशियों का पैगाम देते हुए आ रहा है, मसरतों का पैगाम देते हुए आ रहा है, शादियों का पैगाम देते हुए आ रहा है, खुशियों का पैगाम देते हुए आ रहा है। कलम की बात कही गई तो मैं एक चीज अर्ज करूंगा, यकीनन अल्लाह ने सूरह कलम को कुरान शरीफ में नाजिल कर दिया है और एक बहुत बड़े कलमकार की जनाब जो लिखा है कि इन उंगलियों में जिंदगी की हरारत है, सीमा की तड़प और पायल की छनक है। खुशियों के बेशुमार सितारे इन्हीं से रोशन होते हैं और गम का हंसी चेहरा भी बनाते हैं, क्योंकि वक्त मुख्तसर सा दिया गया है। अनौंसर साहब ने कहा है कि बहुत ही मुख्तसर वक्त के अंदर हमको यहाँ पे जनाब जो अपने ख्यालात का अर्ज करना है। बहन उज़्मा शाकिरा साहबा ने अभी कहा कि देखिए वोट की अहमियत है और एक बात यह है कि वोट की कोशिश की जाएगी, वोट के ताल्लुक से आपसे सवाल किया जाएगा। अल्लाह फरमाएगा कि मैंने तुझे अपनी रहमत पाक से अक्ल सलीम की अज़ीम दौलत से नवाजा था, तुझे सोचो फिक्र की सलाहियत दी थी, बता तूने वोट किसको दिया। वोट देना भी बहुत बड़ा सवाब का काम है ऐसे उम्मीदवार के हक में। और अभी साहब ने कहा कि तमाम लोगों को इस फेडरेशन से जुड़ जाना चाहिए क्योंकि ये एक बहुत बड़ी तहरीक बनने वाली है। तो यकीनन देखिए, जो मीरे काफिला होता है, मीरे कारवां होता है, उसके पीछे सारे लोग चलते हैं, लेकिन उसका किरदार, उसकी इंसानियत, उसकी शफकत, उसका खुलूस, उसका प्यार, उसकी मोहब्बत, उसका इसार, उसकी इंसानियत, मैं
ایک چیز آپ سے کہوں گا کہ اس شخص کو سب سے پہلے کردار و اخلاق کے اس بلندی پہ رہنا چاہیے جس کو دیکھ کے سارے لوگ کہیں کہ واقعی ہمارا جناب جو میر قافلہ ہے. ایک بار کا واقعہ چھوٹا میں آپ سے عرض کر کے رخصت دوں گا. حضرت محمد صلاح الدین ایوبی صاحب ایک بہت ہی خوبرو نوجوان کو ایک خطے کا صدر بنائے تھے اور اتنا خوبصورت نوجوان تھا, برنا شمشیر لیے سارے علاقے کا جناب یہ محاصرہ کر رہا تھا. تو یہودیوں کی ایک فطرت ہوتی ہے, ایک عادت ہوتی ہے, یہ ضمیر فروش بھی ہوتے ہیں. میں ڈنگے کی چوپ پہ کہہ رہا ہوں تو ایک بہت ہی خوبصورت نوجوان حسین لڑکی کو اس نوجوان کے پاس بھیجیے. تو آ کے بڑی اداؤں سے بات کرنے لگی. تو نوجوان بولا کہ بھائی تو کس لیے آئی ہے؟ تو انہیں بولی کہ بھائی تو خوبصورت ہے, یہ ہوائیں, یہ فضائیں, یہ آسمان پہ نکلا ہوا چاند, یہ ستارے, یہ ٹھنڈی ہوائیں ہم سے کچھ چاہتی ہیں. جو ہے تو سمجھدار ہے تو برنا شمشیر اس کی شرط پر رکھ دیا لڑکی کی اور کہا کہ میرا سالار محترم سلطان صلاح الدین ایوبی مجھے اس علاقے کا نگران کار بنا کے یہاں بھیجا ہے. اگر خدا نہ خواستہ میں تیری لفظ پہ آ جاؤں گا تو میں تو یہاں رہوں گا, لیکن ساری میری قوم کو گاجر مولی کی طرح کاٹ دیا جائے گا. یہ اسلام کا کردار ہے. تو اس نے کہا کہ اگر خدا کی قسم یہ اسلام کا کردار ہے تو نوجوان کے قدموں پہ گری اور مشرف اسلام ہو گئی. تو آپ اگر واقع جو ہے شہر کو لے کے چلنا چاہتے ہیں, صاحب ریاست کو لے کے چلنا چاہتے ہیں, ملک کے حالات, ریاست کے حالات کشیدہ ہیں, مفاد پرست جو بکری کی کھال پہن کے عوام کے غم و خاری کا مستوی راگ لاتے ہیں, اس وقت میں, اس ماحول میں, ان ساتوں میں, ان گھڑیوں میں, ان دنوں میں, ان راتوں میں ایک مضبوط, بے باک, بے لاگ, بے خوف, ایماندار قیادت کی ضرورت ہے. قیادت ایسی ہو, اہل قلم لکھتا ہے کہ سجدہ گزاروں کے لیے مقام کی قید نہیں ہوتی, وہ تصور محبوب میں ہر جگہ ہی سجدے کرتے ہیں اور سجدے کبھی مقام کے محتاج نہیں ہوتے. یہ خاک پر بھی کیے جاتے ہیں اور مقبر پر بھی خوب ہو جاتا حال میں ہونی چاہیے. آپ کارواں لے کے چلیے, انشاءاللہ تعالی آپ جو دیکھ کیجیے صوفی صاحب, سارا شہر آپ کے ساتھ ہے, سارا تلنگانہ آپ کے ساتھ ہے. انشاءاللہ تعالی ایک عظیم انقلاب کو ہم برپا کریں گے. اتحاد زندہ باد. خدا حافظ. میں اوروں کی طرح ڈھونڈا نہیں کرتا ساحل کو, وہی ساحل بناتا ہوں جہاں ساحل نہیں ہوتا. ایک موج سمندر بہت بڑا ہوتا ہے, سمندر کی ایک عظمت ہے, ایک حرمت ہے, ایک مقام ہے, لیکن ایک موج اگر مچل جاتی ہے تو سمندر کا مزاج ٹھکانے لگ جاتا ہے. اہل قلم لکھتا ہے ایک موج مچل جائے اگر تو ایک طوفان بن جائے, ایک پھول اگر چاہے تو ایک گلستہ بن جائے, ایک خون کے خطرے میں تاثیر اتنی یہ قوم کی تاریخ کا عنوان بن جائے. واخر دعوانا الحمدللہ رب العالمین. صوفی صاحب بہت شکریہ. ماشاء اللہ.